हाँ बड़ी मम्मी, के कहूँ, जरूर के मारो दिन देर तक। हाँ बेटा, न्यू कहूँ थी प्रीति नै लिया जाके ना। क्यों, के हो गया? मारपीट कर दी फेर हटके ना उसनै। इनका भी रोज का एक काम हो गया, मतलब तीसरा दिन मारते हैं छोरी का, के कौन सा मतलब होया है? कही थी मन्नै तेरे तै, पकड़ा दे सुसरा नै, जेल में जाण दे इन्नै। उसमें भी थारी गलती, मेरी गलती कोन्या, मन्नै तो कही थी ठीक सै, फेर थारा एज पाट्या है, मेरी कौन सी गलती है इसमें? अरे बेटा, पिछली बात ना गावै, ईब साळां नै पकड़ा दे उन्नै, पड़े रहेंगे जेल में, छोरी तो सुखी हो जाएगी, लिया जाके नै। मैं तो यो काम कर दूंगा, फिर बाद में नू ना कहियो यो के करया। कुछ कोन कहूँ मैं, मैं जब कहने लाग रही तनै, अक उनका फांसी दिवा दे चाहे, लेर तीसरा दिन मेरी बेटी को मार के गेर दे सैं, कोई तरीका थोड़ी है उनका। पिछली बार भी कही थी मन्नै, मखा साहब थोड़े ध्यान तै रहियो, पर नहीं, उनके समझ में कोनी आ रही बात। कुत्ते की दुम सै, कोनी हो सीधे, किम्मे कर ले। सीधे तो अपने आप हो जाएंगे जब पाछा पर लागेंगे डंडे, ठीक? चाहे उनके हाड़ तड़वा, चाहे थोबड़े तड़वा, छोरी नै सुख होना चाहिए बेटा। कोई बात कोनी, वो काम मेरा है। अरे एकाध बालक नै गेल ले जाइए, एकला ना जाइए। बहुत सूं मैं, किसी की देश की जरूरत कोनी मन्नै। बेटा, गाम राम हो सै बहुत बड्डा, काल नै उनका फेर भी ऊपर नै मुंह हो रहा सै। कोई बात कोनी, खां कोनी मन्नै वे, ठीक? खां तो कोनी बेटा, फेर भी एकला तो एकला हो सै। कोई दिक्कत कोनी, मैं एकला सोया बराबर सूं, टेंशन ना ले तू। मैं नू कहण लाग री, तेरे दोस्त नै ले जाए एकाध नै गाड़ी में, नू तो सै कोन तू बस में जागा। आर्यन, मान्या कर बेटा, मेरे टेंशन रहेगी, काल नै नर बाघ सैं वो, मार देंगे तेरे चोट। माँ, एक बात बताओ, 1.5 साल हो गए मेरे ब्याह नै, 1.5 साल तै मैं रोज देखण लाग रही हूँ, ना तो ताई कदे घेर मांडदी, ना ताई डांगरां के कोई काम का हाथ लगाती। के बात, ताई ये सोने की बन रही है? बेटी, शुरू दिन तै आदत खराब सै, वा देखै अपनी देही नै, कदे काली हो जाऊं, कदे किते गर्दा लाग जावै। अर बेटा, मन्नै शुरू दिन तै अपना घर बसा के राख्या सै। तो माँ, एक बात बताओ, ताई नै नू सोचनी चाहिए, अक ताई का कोई लोभ तो सै कोन्या हमनै। अब किमे तनखाह ए ले है, किमे और लोभ है, जो घर में खर्चा हो, सारा थारा बेटा लगावै है। सारा कर। तो कम तै कम ताई नै काम तो थारे तै फालतू करना चाहिए। ए बेटी, बेशरम इतनी है, इस तै चाहे राजी बोल ल्यो, और चाहे हम इसनै एक बारी में छो में ही बोल जाएंगे ना, इसका कोई फर्क नहीं पड़ता। ना माँ, नू थोड़ी होया करे, ये तो एक माणस का पिसणा हो गया। और इब तो मान लो मैं आ गई, घर का काम तो बट गया, ना तो पहले एकला काम थम ए करया करते सारा। सारा। कती 2:30 बजे उठ्या करती और 11 बजे सोया करती। मेरा तो बाप नै या सलाह दी थी कि बेटी, अपना घर नै थाम के नै राखिए। और बेटा, जो तेरा नाना नै दे दी ना सलाह, मैं उसे के पैड़ में पैड़ राखी सै। माँ, मैं समझ गई थारी बात, ल्यो, माँ बापां की भी बात माननी चाहिए। पर एक बात बताओ, शुरू में बाबू घर चलाया करता, क्यों ताऊ भी जल्दी ही मर गया था। हाँ। इब थारा बेटा करै सब किमे, तो दाब तो थारी होनी चाहिए। और दाब सै ताई की, नू थोड़ी होया करै। बेटा, नू कहा करै, बोलणिया का तो बूमळा भी बिक ज्या, और ना बोलणिया का बिकै कोनी। मैं फालतू बोल के राजी कोनी, और वा बट बट बोली ए जावै है, उसका तो जबान के नाणा तो नू सोच ले, एक स्पीकर लाग रहा है। दिखा नहीं, प्यार तै बोलेगी ना, जब भी घर गूंजेगा पूरा। माँ, इतनी सह भी थमनै ही दे राखी है, मन्नै भी किमे काम हो ना, तो पहले जाके थम ताई तै बूझो, क्यों इतनी आगे करे राख्या करो, नू बताओ मन्नै। बेटी, नू कहा करै, अक इतना टेम तो लिकड़ गया, अर इतना और लिकड़ जावेगा, घणी गई अर थोड़ी आई। Our new कहा करै बेटी, क्यों लोगां पै बुराई ली? हाँ। आज तै बुराई ना आई, तो ईब क्यों जाते जाते बुराई ले? बस ये बुराई के चक्कर। पूरे तू बातां के लफुसड़े तोड़ना कर, काम करना कर घर में। सुन ले माँ, के बात, जो घर नै ठाली बैठे रहवैं तो ना दिखते थमनै। ठाली बैठे के, मन्नै घरां चाल के 5-7 हजार रुपये दे। क्यों, क्या हो गया? अलमारी की चाबी कोनी पाई, वा प्रीति के सासरे जाणा, उसकै गैल मार पिटाई कर दी, दुखी कर लिया मैं तो इन रोज रोज के आरे नै। फिर के करां बेटा, सारी न्यू की न्यू अपनी माँ पै जा रही है, और माँ की दाब होया करै, या दाब तो देती कोनी, ऊपर नै और उकसान लाग रही है छोरी नै। तो माँ बाप, अपनी छोरी है और दुखी हो रही है तो अपन जाणा पड़ेगा। अरे बेटा, जाणा तो पड़ेगा, मैं मानूं सूं, उनका क्यों हाथा चढ़ा है? माँ, बेरा और फिर थम के फैसला कराओगे? ताई नै लेके जाओ। ताई तो अगली बार भी गई थी, करे ही फैसला। इब का भी मन्नै जाणा पड़ेगा, ठीक? पिछली बार भी गया था, ताई नै तो कह दी थी, "देख ले भाई, किमे करै वो कर ले।" इब भी न्यूए है, "भाई, देख ले, किमे करै वो कर ले।" हाँ बेटा। भले थाणा में गिरवा दे, कोर्ट कचेड़ी करवा दे, ये काम मेरे तै हो कोन्या। यो और बाकी रह गया। ये और बाकी रह रहा इनका। मेरी सुन ले बेटा प्रिया, वा जब छोरी ने समझावेगी ना, तो तू चल्या जाइए। अर जब वा छोरी ने न्यू चढ़ावे उतराई करेगी ना, तो बेशक टाल मार दे, तू जवाब तो दे सके उसने। वा ना समझाओ माँ, वा उसकी सारी उम्र लिकड़ ली, वा दब के ना रही, वा छोरी ने सिखाओगी के तू दब के रहिए बेटी? तम क्यां तै उनकी बुराई करण लाग रहे हो? लो, गलत ना गलत भी ना बताओ। आरती तार ले उनकी, शीशे में जड़वा द्यां। ये तो हम तो मेरे पे हैवी होण लाग रहे हो, जो किम्मे हैवी ना होंदे। कर लियो ना। माँ, तन्ने तो आज तक कुछ कही कोन ताई, तन्ने न्यू सोच के अगले चार लोग के कहेंगे, पर मैं जरूर दबड़ खाऊंगी। बेशक। हाँ, तू, तेरी घणी जबान लिकड़ रही है, तू दबड़ खाइए। ठीक तो कहा सै। हाँ। दबड़ खवा दूंगा, तू करने के काम सै वे काम कर लिए ना अपने। ले भाई पानी। बैठ जा, पानी तो ठीक सै। के सांग बना राखे हो रोज की रोज? भाई के बताऊं, मेरी कोई गलती ए कोन थी, बिना गलती के गदागद लाग गया मारण ने। किमे तो करया ही होगा। भाई, तन्ने लागे है कि मैं किमे गलत करूंगी? किमे तो करया ही होगा, बिन गलती तो किमे कहो कोन तेरे ते। भाई, मन्ने किमे कोन करया, उनने तो बस सुनाण का मौका मिले रहा। क्यों, ना तो मेरा बाप अर ना सगा भाई। बाप कोनी तो के बात होगी, मैं तो रहा सगा भाई तेरा, तू क्यां की भड़क ले रही है? ये न्यू कह दे है सगा कोनी है तो तेरा चाचा का है। इनका कहना तो हो जाएगा। अर किमे बात सै तो मन्ने बताई। भाई, डल्ली की डल्ली ने डांगरां की तरियां तोड़े है, और के बात हो थी? सै कड़ै री? जा रहा होगा किते हांडण ने, उसका तो एक ए काम है, पीणा और सोणा। न्यू के काम चाल्या करे, ना तो घर देखता, ना किमे और। रोज तीसरे दिन का काम बना राख्या है। गैलड़ी बार भी आया था मैं, जद तो बोल्या आगे तै इसा मौका नहीं दूंगा। तो भाई, मेरी गलती थोड़ी है, सारी हाण छीते जाओ उसतै। मैं तो नाटी थी थारे तई कि ना भेजो दोबारा। कोई ना बेबे, किमे हो गया वो हो गया, छोड़ सारी बातां ने। तू एक काम कर, अपना बैग पैक कर लिए फिर इससे बढ़िया। के मतलब भाई? चाल और के, उरे के करेगी फिर अड़े? भाई, मेरी सासू एकली रह जाएगी। फिर सासू और ने कोन दिखता जद वो मारे, यो गलत करे, ठीक करे है? कोई ना भाई, जब तू कहवे है तो मैं बैग पैक कर लूंगी, लेकिन बाद में तन्ने ही संभालना पड़ेगा। हाँ, कोई दिक्कत ही कोनी, मैं रहा, क्यों टेंशन ले रही है तू? ठीक सै, ले। या मैं। हाँ बेबे। के करे बेबे तू? रसोई करूँगी मैं। अच्छा। घणा काम खिंडा पड़ा, मैं कर लूँ। चल ठीक है, सब्जी के बनाओगी आज? सब्जी तो बेबे बालक कहेंगे वाए बनाएगी मैं, मेरे कहना थोड़ी सब्जी बना। घिया धरी है, उसका रात्या बना लेंगे, मंगा के दो थैली दही की। दही तो धरी है फ्रिज में, के जरूरत है मंगाण की? ठीक सै, मैं तन्ने एक बात कहूँ हूँ। हाँ, बता। न्यू कहा करे, बेटा आला हमेशा ऊंचा रहे, अर बेटी आला हमेशा है ना, बेटी की तरफ तो नीचा बन के रहेगा। क्यों? और बेटी में के कमी हो जा है? कमी आली बात कोनी। ना। तू समझण की कोशिश कर, बेटी ने घणी सर पर ना चढ़ाया करे बेबे। के सिर पर चढ़ा दी बेबे वा? न्यू बता दे भाई, यो चढ़ा दी मन्ने। मेरी बेटी में दुख सै, ठीक सै ना? तेरी बेटी के न्यारी सै, म्हारी कोनी बेटी? तो या और ना तो तू कवे कोनी रिया। अच्छी बात करे है, हाँ। समझण की कोशिश कर तू। हम भी अपने माँ बाप ने ब्याह थ्या के न घाले थे ना, तो माँ बाप ने शिक्षा अपने तो बढ़िया ही दी थी, तो और वो पहल राखी सै। तो मन्ने उस तो गलत दे राखी के शिक्षा? देख बेबे, इसा है, म्हारी छोरी में कसूर सै, और नहीं भी है ना, तो फिर भी हम न्यू कहांगे कि बेटी अपना घर बसा के राखे, और बटेऊ की पैड़ में पैड़ राखे। हाँ, जब घर बसेगा। जा, पिटी जा, मरी जा, कटी जा, हैं? ए बेबे, और फिर उनके पाँव पकड़े हैं। अच्छा, बहुत अच्छी बात कर सुदेश तू तो। बेबे, सारे दिन एक से ना होया करे। बेबे, तू मेरी छोरी ने देख के राजी कोनी, सब कुछ थारा सै, ठीक सै। मेरी छोरी का मैं नाम ना करांदी, आखिर मैं सब किमे मेरे बेटी का नाम करा दूंगी, पर दुखी मेरी छोरी मैं तो देखी कोन जा, ठीक सै। तन्ने मैं बार बार तो कह सकती कोनी, बाकी करेगी तू तेरे मन की है। मन की बात। हाँ, दुखी पावेगी फिर। कोई ना, देख के जा रही। हैं? जो और छोरी में जो दुख सै ना, वो म्हारे में कभी लिकड़ रहा है, और हम भी देखण लाग रहे हाँ। हम छोरी ने भी समझाएंगे और सासरिया ने भी समझाएंगे उसके ने। फिर गई क्यों कोन छोरा गेल? चल जाती। तो क्यों ना गई? हैं? तो क्यों ना गई? मैं इतनी बड़ी के करूंगी जाके? अच्छा, सब तू बुसमटी में ला तो तू 1 मिनट में लगा दे। हाँ? बोला गई क्यों ना? सारी अणबावली बात तेरी। जाना चाहिए था ना, चाची है तू, छोटी सै। ओहो। जाना चाहिए था, जा अपनी छोरी समझे है तो। मैं तो जाऊंगी ना, उस दिन तो वो सारे एक तरफे हो जावेंगे और छोरी भी उन्ना कन्या बोलेगी, मैं तन्ना देख रही सूं। मेरी छोरी ना, हाँ। बोलेगी उनका नहीं, ठीक बोलेगी, और छोरी उन्ना की बोलेगी, तू देख लिए। हाँ। क्यों? उसने नू दिखेगा ना, अक मैं ब्याह दी मेरे माँ बाप ने अर मन्ने बसावणा है, तो वा उन्हें कान्या बोलेगी। तू कत्ते बहका के रखेगी उसने। मैं बहकाऊं हूँ मैं उसने? तो सारी माँ तो भरण लाग रही, अर म्हारे चलते पा तू हमने चलाण लाग रही। ठीक सै सुदेश, कह ले, तेरी वो है। मेरी वो कोनी। ना, ना, कह ले, मेरी बेटी सै, ठीक सै। हमने बेटी बसावणी है, उजाड़नी कोनी। ना। आगी समझ में? मैं ना उजाड़ती। बात उजाड़ा तो तेरे बरगी सै, तेरे सुहाण कोनी मेरी छोरी की। आ कदे आके नाड़ सब जमीन नाम उसका करवा दे या। ठीक सै, अर कोनी करवाऊं मैं मेरी छोरी का नाम। क्यां तै मर रहा है तू जमीन की खातर? मन्ने सारा बेरा तेरे जो साजिश सै वो। ले माँ। आगी बेटा। माँ। हाँ, किसे जी गए? ठीक सै तू? हाँ माँ, ठीक सूं मैं तो। ले, झोला तो मन्ने दे दे। ले जा बेटा। के दे रही इसमें? आड़े धर, लेके जाएगा, आड़े बैठ, एक बार बात पूछूंगी तेरे तै। अब मैं तो रे इसको की जाना मैं। और उन्हें संभाल ले बरी सुने मैं। बैठ बेटी। के बोले वो? के बोलना थे वे? किम बोलण जोगे सै? ले पानी। फिर भी किम बातचीत तो हुई होंगी बेटा। बातचीत ते भी पानी पी ले, ये बता देगी सै। ओए, आड़े बैठ जाता, तू बैठ जाती बेटा। तू बैठ जा आड़े मेरे तो। ठीक सूं मैं। बैठ जा लाडो। और प्रीति? ठीक सूं भाभी, थमने दिखा ही है, उनका तो डेली का काम हो रहा है। कोई ना बेटी, सुधर जाएंगे। किस्मत में लिख्या है तेरे बेटा, वो भोगना पड़या करे है। नू के सुधार होया करे माणस में? अब दो बात होंदी है, चला जा और घरे लिया मैं। नू तो आदत और पड़ रही है और घणे लड़ाई झगड़े करने की। तो बेटी, मारण पीटण ने छोड़ दूं की छोरी नू उड़ै? और तू बता दे बेटी, के करना चाहिए उनका? करना के चाहिए माँ, समझा दे उन्हें अच्छी तरियां। ठीक है। मैं समझाऊं कि तम समझाओगे बेटा? मन्ने तो बतेरी समझा दिए, अरे पर तू भी समझा दे। तेरी तरफ तै काली रहे बात में, म्हारी तरफ तै ना रहंदी। कोई बात ना। प्रीति, के खाओगी नू बता, अब चाय बना दूं पहले? ना भाभी, मन्ने तो कुछ ना खाना पीना। अच्छा। आए बेटी। खा ले, सूप का कती माड़ी हो रही है। ओ ना, थमने पहलवान करके भेजी थी। पहलवान करके तो भेजी थी, देखिए क्या हाल हो गया। कोई ना, नहीं। मेरी बेटी का मैं गूंद घाल दूंगी और दूध ले आऊंगी, निखोड़ूंगी और प्याऊंगी, ठीक सै? तू एक बात बता, तेरी सासू मारै सै अक सुसरा मारै सै अक बटेऊ मारै सै तेरे? ए माँ, सासू सुसरे क्यों मारेंगे? बटेऊ ए मारै है, तन्ने के बेरा कोनी? सासू तो खाली टोंट मारै है। वाह, ना, सुधर जाएंगे बेटी। एक बात बता, घर में बूढ़ा बूढ़ी मेर ले ले तो उसकी क्या हिम्मत सै वो हाथ ला देगा, हैं? न्यू होया करे घरां में बात। ठीक सै? कोई ना बेटी, दो चार दिन रह, देखांगे, इब का तो फैसला लेके ही घालांगे। न्यू थोड़ी सै, जम्मा उनकी नाक रगड़वा देंगे और आगे किमे हरकत नहीं करेंगे। और तू भी सुथरी ढाल रहा कर बेटी। नाक रगड़े किमे ना हो माँ, अगले कदी गारंटी लेंदे तो बात ठीक सै, ना तो कोई जरूरत कोनी भेजने की। अरे बेटा, इब के ना आवेंगे ना, तो उन्हें सुधार के न भेजांगे। हाँ। ठीक सै ना? हाँ, उन्हें लंबे हाथ लूंगी मैं, इब मेरी बारी सै। तो बड़ी माँ के तो समझ में कोनी आंदी या बात। तो समझ में आ रही सै, समझ में थारे कुणबे कोनी आंदी, ठीक सै? मेरे पे दोष देण की जरूरत कोनी बेटा, ठीक सै? थारे तो माँ बेटा का नू हो रही सै, जणु मैं बुलाऊं सूं, और मैं उसने नू कहूं सूं, अक भाई मार मेरी छोरी का और आड़े लियाओ, ठीक सै? माँ। थारा तो कहना है फजूल है। चल आजा, खड़ी हो जा। हाँ, रहण दे, रहण दे। सच लिए तो माँ बेटे जाणो, छोड़ तो जानता है कोनी कोई भी। हाँ, तम ठीक सै, कोई ना, देख लेंगे हम। प्रीति, आज मेरी तबीयत सी ठीक कोन्या, मन्ने आटा लगा दिया, तू रोटी सेक दे तेरे भाई की। भाभी, किसी बात करे है? तन्ने बेरा है मेरी तबीयत खराब हो रही है। तेरी कड़े तो तबीयत खराब हो रही है, और कौन कह देता ना देख के तेरी तबीयत ठीक कोन्या? तो भाभी, तन्ने थोड़ी बेरा है कि मेरी तबीयत खराब है कोन्या। प्रीति, फिर रोटी तो सेकण की कही है, इतना काम तो तू करे सकै, तू सासरा में होती तो पूरे घर का भी तो करती। ओड़े की बात अलग है, लेकिन उरे ना होता, तन्ने एक दिन में भारी होगी के मैं? मन्ने या बात कद कह दी तू मन्ने भारी होगी? और उड़े की बात अलग क्यों है, उरे की बात अलग क्यों है? या कौन सी बात हुई? तो आप के चाहो कि मैं उरे भी काम करूं? मेरे तो ना होवे, करना हो तो कर लो। प्रीति, तू कोई एक दो दिन खातर तो आई कोन्या, अक तेरी मेहमान नवाजी करां आड़े। इब तेरा के भरोसा, तू जागी कि ना जा, अगले बुलावे ना बुलावे उल्टी, तो घर का काम तो करना पड़ेगा। तो थारे के हो रहा है? कर लो थम, मेरे ते ही करवाओगी के काम है? ये तो तू थोड़ी बहुत तो मदद करेगी, अक बैठी ए टूक तोड़ेगी आड़े? मैं तो बैठी ए खाऊंगी, क्यों? मेरी माँ का और मेरे भाई का घर सै, और थारे के एतराज सै? मैं के आड़े भाज के बड़ रही हूँ, अक मेरा यो घर कोन्या? ये उल्टी सीधी बात करण लाग रही। मन्ने तो न्यू सोची थी कि तन्ने थोड़ा बहुत समझाऊंगी, बताऊंगी किमे। अक बेबे, सासरा में सारी चीज सुणनी पड़ै है, के बेरा मार भी खाणी पड़ जा धणी की। तो तू कोन्या खाती, तेरा मारै है मेरा भाई? हाँ, इसे काम करूंगी तो मेरा भी मारेगा प्रीति। तेरा किमे भी मेरे तै लुक कोनी रहा, इस बात नै समझ ले तू। तो इसा मन्ने के कर दिया जो मार खाणी पड़ेगी? तू ये बता दे। ना तो तू घर के काम कै हाथ लांदी, पिछली बार भी राहुल आली चैटिंग पकड़ी गई जब भी तन्ने मैं बचाई, फिर इसे इसे चलत्तर करेगी तो मार नहीं तो और के तेरा स्वागत करेंगे, फूल बिखेरेंगे तेरे ऊपर? घणे है ना मेरे ऊपर झूठे इल्जाम ना लगावै। हाथ नीचे करके बात कर, झूठे इल्जाम ना लगांदी। असल में तो गलती मेरी या ए होगी अक पिछली बार जो तेरी चैटिंग पकड़ी वे मैंने तेरे भाई आगे ना बताई, ना तो तन्ने बेरा पड़ जाता झूठा कौन और सच्चा कौन है। हाँ, मैं तो निरी बात करूँ हूँ लड़क्यां तै, तू के कर लेगी? मैं तो के कर लूंगी, अपणा उजाड़ के बैठगी, लोगां पै 10 बात सुणेगी, मैं के कर लूंगी? तो मन्ने सुणनी है ना, तू क्यों भड़क ले रही है? क्योंकि तू म्हारे घर तै जुड़ रही है और तेरे तै 10 बात कहेंगे तो आंगली म्हारे पै भी उठेंगी। मैं तेरे तै ना जुड़ रही, मैं मेरे घरक्यां तै जुड़ रही हूँ। तो मैं बेगानी हूँ के बेशरम? तू बेगानी है, म्हारी खातर अपणी कोन्या। ओहो, किसने कह दी या बात? मेरी बात सुण, दो चार दिन की मेहमान आड़ै, ना चालती के राह दिखेंगे, समझ गई? घणी ना बोलै मेरे आगे, ठीक सै? आंगली नीचे करके बात कर। बुलाऊं के माँ नै? बुला ले नै। बुला ले नै। बुलाऊं के माँ नै। सारी हाण छोह म्हारी रहेगी, कर ले काम। मैं खुआऊंगी तन्ने गरम गरम पेमले, खाइए तू, तेरी सासू की। यही तो लक्षण थे इस हरामजादी के, जब तो अगले नै काढ़ी है, अगले भी दुखी हो रहे इसतै। माँ। रोवै क्यां तै सै? के बात होगी? मैं थमनै भारी होगी के एक दिन में? अरे बात बता, के बात होगी? रोण की कौन सी बात होगी? बात न्यू होगी, भाभी मेरे चरित्र पै उंगली उठावै है कि मैं और किसे छोरे तै बात करूँ हूँ। उसका दिमाग खराब हो गया के? वो तो उसनै बेरा, मन्नै थोड़ी बेरा है। ये कौन सी बात हुई? मेरी छोरी बिपता पड़ रही है तो आड़ै आगी तो इसका मतलब इसको लक्षण लाण लग जाएगी के वा? वा तो लांछन ही लगावै, उसनै और तो काम कोन्या। बात क्या हुई थी थारी पहले? बात क्या होती, न्यू बोली के खाणा बणा दे, अर मेरी तबीयत खराब हो रही है, उस खातर मैं रोटी बणाण आई हूँ के उरै? आए, उन न्यू कोनी सोची अक मेरी नणद बीमार सै अर खाणा मैं बणा के दूं, उसका क्या हड्ड पाट रहा है? हड्ड कोनी माँ, वा तो न्यू कहै कि मेरी तबीयत खराब हो रही है, तेरै कुछ ना हो रहा। उसनै कोनी दिखदी बेटी, वो न्यू कहा करै ना, अपणै लागी हिक में, दूसरे कै लागी भीत में। तो उसकै के हो रहा है माँ? मन्नै तो किमे ना लागता, सुबेरे पहले सज के बैठगी। दाऊं ठीक थी, मैं ऊपर आई जद भी, इब तेरे गेल के खसिये पाड़ण लागी वा। उसकै तो इस बात का दिक्कत हो रही है कि मैं उरै क्यों आगी, क्यों? मेरा घर कोन्या यो? क्यों कोनी? घर सै तेरा, या कौन सी बात हुई? आवेगी, दुख पड़्या जिद आई मेरी बेटी, ना तू कोनी जांदी न्यू कह। उसनै समझा लिए, मेरे तै न्यू भी कहवै थी कि घर तै जांती के पैर है तेरे। मैं आर्यन तै करूंगी बात, मैं उस गेल तो माथा मारूं कोनी, ठीक सै ना? कर लिए माँ भाई तै बात। चल मैं आऊं, कपड़े तार ल्याऊं। हाँ बड़ी माँ, के कहती? बेटा, उस बहू नै समझा दे। अब प्रीति गेल खसिये पाड़ण लाग रही, क्यों भाई? के आग का खाण लागी मेरी छोरी? बेरा ना, किसी बात ना, चिड़चिड़ी बात करो तुम, आग का खावै है, कोई किसी का आग का कोनी खांदा, ठीक है, सब अपणे कर्मां का खावै है। फिर या बात समझ में क्यों कोनी आंदी इस बहू कै? क्यों खसिये पाड़ै, क्यों उसकै लक्षण लगाण लाग रही सै? के कह दी उसनै? न्यू कह किसी छोरे गेल बात करै है, के मतलब है इस बात का? सोच के देख तू, अगर तेरी सगी भाण होंदी, तू सुण के रह जांदा के चुपचाप? सगी है, मेरे पड़ोसियां की थोड़ी ना है यार। फिर ये इसी इसी बात क्यां तै करै है या बहू? फिर इसनै किमे देख्या है, वो बावळे बचपना में कहे। अरे, मतलब, किसी चीज का भी वो कुछ भी लगा देगी या तो काल नै। देख के देख, एक बात है, तन्नै तेरी भाण का बेरा कोनी के किसी सै, दुखी थी जब ले आया होगा आड़ै। तो अगले नै किमे सुणी होगी, किमे बात होगी, जद किमे कही होगी, न्यू थोड़ी ना कह दी। और दिन पहले कोनी कही उसनै या बात। अच्छा बेटा, तू भी उसकी उम्रां लेवै सै? उम्रां कोनी लेंदा। ना लेवै है, दिखणे लाग रहा, बोल्या उसनै देख्या होगा। अरे के देख लिया, घर में तो सारा दिन पड़ी बीमार तो हूँ सै वा। कोई उसनै बात करदी देख ली। वो तो वा जाणै रे, वा जाणै, दोनों जणे। क्या तै? तू न्यू क्यों कोनी कहंदा अक माँ पूछूंगा मैं, उसकी हिम्मत किस तरह होगी? है, तू तो उसकै रेल में रेल मिलाण लाग रहा सै। रेल में रेल कोनी मिलांदा माँ। ठीक है, जो जायज बात सै वा कहूँ मैं तो। आर्यन, न्यू कह द्यो, माँ बेटी आड़ै तै लिकड़ जाओ, अर दाऊं राजी राजी जावांगे बेटा। जितनी भी जमीन सै ना, सब कुछ तेरे नाम छोड़ के जांगी। लिकड़ जावांगे हम। ले जा। ना सुहाण तो, ना मैं ना लेके जाऊं। अर मैं तो न्यू रह रही थी भाई, अच्छी तो वहाँ बाळक सै, जी लाग्या रह सै, मेरा भी टाइम पास हो जा सै, अर ठीक सेवा करै है। तो हम तो बेटी नै देखी जम्मा सिर पर चढ़ गए, दुखराण लाग गए। जै इसा हुआ तो मैं क्यों जाऊँगा? अरे मैं क्यों ल्याऊँगा? तो या बात बता दे मन्नै। या बात उसनै समझा ना बहू नै। तो मैं समझा दूंगा, उसतै बूझूंगा के बात सै, तन्नै के देख्या? हाँ, ये बात आई नहीं कह सही। ठीक है। ये बात तो कि हाँ, तो राह सिर की बात कहा करूँ मैं, बिना मतलब की बात ना कहा करूँ। हाँ, राह सिर की तो ईब का आई है ना तो। हाँ, तो उस टाइम देख्या होगा, फलाण करया होगा। अरे न्यू देख, तेरी ओड कोड तेरे साथ में खेल कूद के बड्डी होई तेरी भाण, हैं? तिल पड़े इतनी जगह, उसमें कसूर कोनी। माँ, टाइम का कोई कोनी बेरा हुंदा, ठीक है, सबके भीतर लगा न्यारा न्यारा है। बेटा, मेरी बेटी के कर्म खोटे है ना, ज्यां तै कुहाणी पड़ै है ना, मैं किसे की कोन सुणूं। अर भगवान मन्नै भी एक रिंगटा हा दे दे ना, तो थारा मुंह कानी कोन देखणा पड़ै। अर बेटा, हाँ, मैं तो बीराणा का हूँ ना। बीराणा का सूं, तम बातें इसी करो हो, कोई तो तेरी माँ चोल्हे मारै सै, कोई इब या बहू खसिये पाड़न लागी, इब तेरा भी मिजाज सा बदल गया। तो कोई ना, सारे नै मैं देख लूंगा, बहू नै भी देख लूंगा और माँ नै भी देख लूंगा, कौन के चो भाई, एक बात सोच ले तू, हम थारा किमे कमाई का खांदे होवां, थारा किमे बिगाड़ दे होवां, तो भाई हमनै कहो, माँ बेटी आराम तै जिसे टूक दे हो ना, उसे तो टूक खा ल्यां हां। और जेड़ा वो कमरा है, उसमें पड़े रहां हां। क्यों, खूब घूम्या करो, फिरया करो, किसनै नाटी धर, क्यों पड़े रहो? बिना लिकड़े, लक्षण लागण लाग रहे मेरी बेटी का, लिकड़ के जे किते चली गई तो वा तो मेरे ओड़ ला देगी वा बहू। बहू तै भी बूझ लूंगा मैं, के बात सै अर के नहीं। हाँ, पूछ लिए भाई। बहू भी बना वा। हाँ, ठीक सै, खूब स्याणी है, बूझा करे, लाइन लागी रहे सवेरे पहले उसका तो। हाँ, इतनी स्याणी सै वा तो। कती ए घणी दिमाग आली है ना, घणी उसी ले राखी तन्नै तो। वा ऐसा किमे सै वा। तो तुम सिर पे क्या चढ़ रहे हो? मेरे न्यू समझ में कोनी आ रही, इस बात का सॉल्यूशन करो ना फिर। मैं सिर्फ या ही कहूँ हूँ, तेरी बहू नै तू समझावेगा, मेरी बेटी का किसी बात का लक्षण नहीं लावेगी वा। तन्नै क्यां तै किमे कही प्रीति तै? मन्नै के कह दी? अच्छा, वे बात के, तो वो तो घर में रहगी तो थोड़ा बहुत काम धाम की तो कहूँगी। आज मेरी सवेरे तबीयत खराब थी, इब गोली दवाई ली जब थोड़ा बहुत आराम होया, के बड़ी बात होगी उसमें? वो बड़ी माँ तो न्यू कहे, बाकी छोरा तै बात करे, तन्नै न्यू कही है? जब तमनै इसे बात का बेरा लाग गया ना, तो बता ही दूँ। 3 महीने पहले जो लड़ाई हुई थी ना, वा इसे बात पै हुई थी अक वा किसे छोरे तै बात करे थी, और मन्नै और बटेऊ नै दोनों नै इस बात का बेरा है, पर हमनै और किसे के कानां में कोन घाली या बात। फिर तेरा मेरे तै बताणा का फर्ज कोनी बणा था के? बस या बात मन्नै लको ली। बाकी एक बात बताओ, आपनै इतनी मेर क्यों आ उनकी? इतनी मेर मत ना लिया करो, आपके सगे मेर माँ हाँ, ना कि वे। उनका भी हेज है मेरे में, ठीक है? हाँ तो हेज है, इसका मतलब यो कोनी 24 घंटे उन्हें की छाती पे बैठे रहोगे और उन्हें की सुनोगे। काल नै सारी जमीन जुमीन भी मेरे नाम करावेगी बड़ी माँ, ठीक है? वो तो टाइम टाइम की बात है, टाइम बतावेगा। टाइम बतावेगा। और बेमतलब की बात ना कहा कर तू ये। मैं किमे बेमतलब की बात ना कहूँ, पर इब जब 24 घंटे इस घर में रहेगी तो काम तो करना पड़ेगा। मैं लोह की ना बन रही, मेरी तो खुद की तबीयत खराब रहे है। तो थोड़े से दिन की है, और तो चली जाएगी वा। किसने कह दी थोड़े से दिन की? आपके लक्षण सुधारेगी जद है थोड़े से दिन की, और लक्षण उसके सुधरे कोन्या। सब सुधर जाएंगे, टाइम लाग्या करे। बातां में सुधर जाएंगे। हाँ, बातां में सुधर जाएंगे, ना सुधरे। तन्नै घणा बेरा है। बेरा जब मैं बताण लाग रही हूँ ना, पागल तो हाथ कोन्या, ना मैं पागल कुत्ते ने काट राखी। क्यों, घर का काम क्यों ना कर ले तू अपना? आड़ै पड़ी पड़ी जुबान लड़ाण लाग रही। वो सारा घर न्यूए पड़्या, पोछा कर लिया तन्नै? एकली लागी रहूं के? कोन्या करूँ, कह तो दी। कोन्या करूँ। बराबर करवाओगी तो करूँगी। जाके सिर फोड़ दे फिर उसका। थम फोड़न लाग रहे सिर सब मिलके मेरा। हाँ, फोड़न लाग रही इसका सिर, या सै। मेरी गैल इतना माथा ना मारा करो, समझ गए थम? ये पड़ोसियां तै कहना चाहूंगे, तेरे तै कहो तो तेरै दिक्कत, ना कहो तो तेरै दिक्कत। हाँ, क्योंकि जायज बात कहा करो, जो काम की हो। तो काम की है ये। ये काम की बात सै के? एक आदमी ने तो काख में राखो और एक लात में राखो बिना गलती के। कौन सी लात मार दी तेरे? कौन सी लात मार दी, ठुकराए राखो और कर भी के दिया थमने? हो। तेरे से किमे घणी जुबान चालण लागी? मेरी ना कितै जुबान चालती। प्रीति। हाँ, माँ। देख, तेरी भाभी के कमरे में चोरी की ल्याई सूं। यो के ठा ल्याई तू? बेटा, यो खाण का है, यो इस तै मोटा हो जाए आदमी। अच्छा। हाँ, तेरी भाभी देख किसी सुक्की सी थी। हाँ। अर यो खाया है ना, खूब तो भूख लागै सै। अर देखी कोनी रौनक किसी आएगी चेहरे पे। माँ, जै यो खत्म हो जाएगा तो? और मंगा लेंगे। अर यो क्या ना है, यो तो तेरी भाभी का सै। एक वो अपना फोन कोनी, हाँ। उस पर आवे सै यो, उस पर नंबर सै, काढ़ लिए और ऑर्डर कर दिए तू। अच्छा। हाँ, और सुन, 200 रुपये पहले भरवाऊंगे। अच्छा। और घर ना दे के जागा ना, जब दे देंगे आप। माँ, कदे इसका साइड इफेक्ट हो किमे? किम्मे कोनी हो बेटा, तेरी भाभी का आज तक किम्मे होया सै? बोली बात करण लाग रही, जम्मा सही सै बेटी। अर के बेरा वो बात सै, सुक्की सै, ज्यां तै बटेऊ तन्नै दाऊ राजी ना बोलदा होगा, अर के मोटी ताजा हो जा, पसंद आ जा। ठीक सै माँ। हैं? मंगवा लूंगी मैं। हाँ, मंगवा लिए, फोन में सै तेरी भाभी आला में, देख लिए, कोन नाटै वा। ठीक। ठीक सै। हाँ, न्यू कह दिए, यो मंगवाणा भाभी, अर बता भी दिए उसने। मंगवाणा के है, यो ले जाऊंगी मैं तो। ले जाणा कोनी, यो तो तेरी भाभी का चोरी के ल्याई सूं। तो भाभी और मंगवा लेगी। ना, इसमें थोड़ा रह रहा है बेटी। फिर के हो गया तो? तो पूरा डिब्बा लेणा पड़ेगा आप ही ना। माँ, मन्नै न्यू सुणी है कि तू जमीन इनके नाम करवावै है। तो के बात होगी बेटा, करवा द्यां। हाँ, तेरा भाई होंदा तो उसका नाम कराऊं। तो उसके क्यों नाम करवावै है तू? मेरा करवा दे, मैं तेरी बेटी रही, मेरा घर बस जाएगा ताऊ। या तो मन्नै सोची ही कोनी थी बेटी। तू मेरे बारे में क्या सोचै थी? तन्नै तो बस यही दिखै है। ये कोनी दिखदे, मन्नै तू भी दिखै सै। अगर तू नहीं दिखै तो तन्नै सासरे मारण खातर छोड़ आऊं रे, ल्याऊं कोनी रे। जब मैं दिखूं अर तो जमीन तू मेरे नाम करवावै रे, ठीक है? तो इब्बे क्यों उनका नाम करवा दी मन्नै? बिचारे तो करया सै, बातें तो करी सै। अर न्यू भी, जब मेरे नाम हो जाएगी ना जमीन, के बेरा वे मन्नै अच्छी तरियां राखण लाग जा। हाँ, या बात भी ठीक है प्रीति। अरे इस मेरी भाभी के तो इब्बे पहले इतना घमंड है, काल नै बाळक हो गया, फिर तो तेरे इस घर में पैर ए कोनी टिकण देगी या। के बात, आधा घर सै मेरा, कुकरे भी रहूं मैं। बाद में माँ यो आधा घर भी इन्हें का हो जाएगा, अर ये फिर भी तन्नै घर तै काढ देंगे। ठीक है सै बेटी, या बात तो। अर ये काल नै तन्नै परेशान करेंगे, मैं मेरे धोरै राख ल्यूंगी, तन्नै बेरा है इस बात का। Our new भी ओड़ै मेरा ढिंढोरा हो जाएगा, फिर मैं तन्नै राख सकूं मेरे धोरै। ठीक सै प्रीति, तेरा नाम करा दूंगी, ऊं भी तेरा घर बस जाएगा इस लोभ में। ठीक सै, अगले बोलै कोनी गे, ना मारपीट करेंगे तेरा। यही तो मैं कहूँ हूँ, तेरै समझ में आवै जद नै। आगी मेरे समझ में बेटी, दाऊं सर, पक्की तेरे नाम करा दूंगी। कर ल्यां दे, हाँ, ये के कह सै, बात कर ल्यूं मैं इनतै। इनतै के बात करणी माँ, अपणी जमीन अर तू तेरी अपणी बेटी के नाम करवावै है। फिर भी अगले न्यू कह दे, म्हारे तै बात कोनी करी, हम के नाटां थे, हैं? हम के प्रीति नै बुलावां कोनी गे, काल नै पीहर भी चाहिएगा बेटी तन्नै। माँ, खुद के सगे होते तो चाहिए, ये तो बिराए हैं। चल कोई ना, ठीक सै तो, तू कह जो करे कर लूंगी मैं तो। ठीक सै। आए बात सै, बुढ़ापा काटणा तेरे धोरै काट लूंगी मैं। हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। ठीक, मैं तन्नै न्यू बताऊँ थी कि मेरी माँ मेरे नाम जमीन करवावै है, फिर मैं तेरे तै ब्याह करवा लूँगी, फिर मेरै कोई चिंता कोनी। हाँ, और के तो जमीन की तो बाट डिक्कू थी, करवा दे नाम, और मेरा भी पीछा छूटै उनतै। परेशान हो रही हूँ मैं तो आप उनतै। हाँ, बस सारे मौज में हो तो, बस तू तेरी सुणा। इसका मतलब या जमीन नाम करवा के उरै तै भाजैगी। प्रीति। हाँ माँ। उरै नै सुण, चाल, चालांगे, वा जमीन नाम कराऊं तेरै। इतनी जल्दी? हाँ बेटा, जल्दी के देर होती, करवाणी है करवाणी। के वार होया, हैं? के बाट देखणी, बता किसकी देखणी सै? ठीक सै माँ, अच्छी बात है, तू मेरा नाम करवा देगी जमीन। और के, अर नहीं तो वो आर्यन न्यू कह था, ताई मेरा नाम करवा दे, मन्नै लोन लेणा है। जा तक आजा, मैं चाह रही हूँ, मैं तेरा नाम करवा दूँ। आ गया ना उसका असली रूप। मन्नै तो बेरा ही था कि वो यो ही चाहवै है। बस तो फिर मैं क्यों करवाऊंगी उसका नाम, उसतै पहले तेरा नाम करवा दूँ। काल नै किमे कम है बड़ो हो मन्नै। ठीक सै ना? ठीक सै माँ। हाँ, और? और जमीन नाम करवाए बाद में तू भी मेरे धोरै रह जाइए। और किसकै धोरै रहूंगी? तेरे धोरै रहूंगी। ये के मन्नै राख के राजी हैं फिर, देख लिए चाहे। राखैं क्यों कोनी गे माँ? मेरा बाप का बणायोड़ा घर है, इनका कोनी बणवायोड़ा। कोई बात कोनी, घर पे के रोणा वगैरह गया भी दे देंगे इननै। इननै क्यों देवांगे, न्यू बता, घर अपणा है, इननै काढांगे धक्के मार के घर तै। देख लिए, जमीन तेरे नाम हो जाए, घर तेरे नाम हो जाए, जो तन्नै करणा है जो कर, तू कर लिए, मैं तेरे गेल्लै सूं। बस तू गेल्लै रह जा, आगे तो मैं अपणा आप देख ल्यूंगी के करणा अर के नहीं। हाँ, बस तो फिर मन्नै के चाहिए, मन्नै मेरी बेटी राजी चाहिए, बस। हाँ माँ, तू ठीक कह है, मैं भी कागज ले जाके उनके छाती में मार दूंगी, फिर वे भी राजी राजी बोलण लाग जाएंगे अर मेरा घर बस जाएगा। बेटी, मैं न्यू चाहूँ तेरा घर बस जा, तेरे नाम जमीन होगी तो अगले भी राजी हो जाएंगे। सही है ना इस बात में? मन्नै और के चाहिए बेटा? या चाहिए, तेरा घर बस जा। लोभी टट्टू के बेरा मान्ये जावां आगे, तन्नै दुख कोनी देवेंगे लाडो। माँ, मानण आळे मन्नै तो लागैं कोन्या। क्यों, दहेज में कोई कमी ना छोड़ी थी तमनै? बेटी, कई बार इंसान कै न्यू लोभ हो जाया करै, अक इसका भाई भूई तो सै कोनी, our new दुखी राखांगे ना, जमीन जायदाद और नाम करा देंगे, तो करवा दूंगी मन्नै, और के करणा है, तेरे नाम सै सारा सौदा। मन्नै इनकी इसी तीसी करी सै, को करवाऊं मैं इनका नाम। ठीक सै माँ, जमीन नाम करवा के और देख ले, जे सही लागै तो ठीक है, नहीं तो फिर अपणी नाम तो रहवेगी जमीन, उल्टी उरै आ जाऊंगी। ठीक सै बेटी, जिस तरह तेरा मन करै जो कर रह लिए तू। ठीक सै, उरै रहवै, उरै रहवै, सांसरे में रहवै, सांसरे में। और वो के राख लेंगे वो तन्नै। ठीक सै, चल चल। हाँ, फिर। इसी कोई बात कोनी, कोन रखेंगे। इसे दिखा है मन्ने उन्हें लोभ ज्यादा है। लोभ तो के है, जमीन के पीछे भाजे हैं। बस तो फिर, कहीं नहीं सै, मुँह तो मन्ने उनके विचार तो ये लागे है, अक प्रीति के घर की जमीन आ जा, इस बहाने दुखी करां हम। चल, आजा। चल, आजा। आजा। चल। माँ। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ, एक बार भाई तै बात करके देख लेना कि प्रीति के नाम जमीन करवाऊँ, फिर देखिए तू ये क्या बोलेंगे। ठीक सै, मैं आप कर लूँगी बात, तू चिंता ना कर, आजा। आर्यन रे, ए रे आर्यन, प्रिया। हाँ भाई। बेटा, वो जमीन प्रीति का नाम कराऊँ। प्रीति का नाम करवाओ? हाँ बेटा। क्यां तै ताई? क्यां तै के बेटी? म्हारी जमीन मेरी बेटी का नाम कराऊंगी तो किसका कराऊंगी बेटी? आज म्हारा थारा के हो गया? इसका सब किमे तो करण लाग रहे, ब्याह दी, थ्या दी, पढ़ाई लिखाई, थारा बेटा की गोस्ते लागे हो, रुपये थमने दिए हैं। यो बेईमानां तै दुखी कर गया, देख्या, कहूँ थी ना भाई बात है। कोई बात कोनी माँ, कोई ना ताई, तू करा दे बेबे का नाम। किसी बात पर लाग रहे थम, अपने इतने रुपये लाग गए बे। कोई ना, मन्ने मेरी भाण समझ के लगा दी, तो के बात होगी? फिर बेटा सीर में थे, सारी जमीन के पीसे कट्ठे तो आवें थे यार, घर में तो थे। शुरू तै बात तो तेरी ये थी ना, अक मैं अपनी सारी जमीन जायदाद आर्यन का नाम करवाऊंगी। तो बेटी प्रीति के बात होगी? कोई बात कोनी, करा लेने दे। ताई की जमीन, ताई चाहे अपनी ने बेचो, चाहे इसका नाम करो, वो इसकी मर्जी है। और फिर प्रिया, इसने सुख हो जाएगा, इसका घर बस जाएगा बेटी। ना, सही बात है ताई। जमीन जायदाद देने में किसे का सुख होया के? अपने लक्षण ठीक करो, सुख तो आपको हो जाएगा। के कहना चाहो तू भाभी? मेरे तो फालतू ना बोलना है। तो मेरे साथ भी ना लड़ावे, मेरे बारे में कुछ ना बोला कर। सासू ने बीच में तो पाड़ दूंगी। तो तेरी माँ ने धोरे बिठा लेगी ना, जब भी सुख ना होगा। चुप हो जा। जमीन तै के होगा? कोई लड़ो मन्ने तम बेखामने, जो बात सै ने, वे सिर की तो लड़ाई आली तो बात कर दी बेटा इनने। मेरी बात सुन ले। चुप हो जा। क्यों हो जा? ताई, जाड़े तो जमीन ले जाएगी ना, तो इस घर के ताले लाग जाएंगे, इस खातर हमेशा बता दी है। तो सही है, लाग जाएंगे, मन्ने कोनी जरूरत इसे भाई भाभी की। हाँ, मैं दिखा दूंगी वो तो। फिर ताई ने कौन सा ठिकाना मिल जाएगा? ना, खड़ी पाटड़े पर रहोगे जब दिखाऊंगी, कुण भाई आके तेरा चुनड़ उड़ावेगा उड़े। कोन्या जरूरत मन्ने, और रोऊंगी ना, तो तेरे तै कोन्या कहूँ कि तू मन्ने चुंदड़ी उड़ा के। कोई बात कोनी ताई, तेरा जो जी करे ना, तू वो कर ले। तो बेटा, चालिए, तू वो कागज कुगज। यो ना जा, क्यों जा रहे हो? रुक जाए मैं। बेटा। बहू तो कितने कहती क्यों ना? अरे, बहू ने क्यों बोल रहा है? ठीक कह रही है वा। कोई ना माँ, ताई भी ठीक कह रही है। मेरी बात सुन ताई, तू इसका नाम जमीन करवा, म्हारा पेंडा छोड़, लिकड़ इस घर तै। तो चली जाऊंगी, उरे रह के भी राजी कौन है? मैं तेरा चेपड़ी सी मुंह का टेक दूंगी। के है? समझ में कोनी आंदी तेरे। समझ में कोनी, के समझाओगे? ते तो न्यू कह दी, चुप हो जा। या अपनी माँ ने नहीं धमकावती, और तू छोरा बहू ने धमकान लाग रहा सै। या तो सही मिल गई ने। कोई बात कोनी ताई, मैं कढवा दूंगा तेरी कागज पत्री, तू करा दे बेबे का नाम और बता। ठीक सै बेटा। हाँ। और कुछ चाहिए? खा जाओ इसमें बुड़के भर भर। तो न्यू माँ बेटी कळियारी। तू है कळियारी तो इस घर में। समझ में रे। तू मन्ने खसिया पाड़े। के करे बेटी यो? हैं? भूंडी शक्ल की, काला मुंह की। इब या काला मुंह वाली होगी। और जमीन नाम करवा देंदे तो ये धोला मुंह वाली थी। पड़े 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 क्यों खाओ थे इतनी सालां तै? मेरा घर सै, न्यू खावां थे। हाँ। कितना आया करे? देख ले बेटी, तेरा भाई तो कितना अच्छा सै, हैं? अब उन्हें का बिजली पड़ रही सै दोनों का। वो तेरा आगे अच्छा बन रहा है, और कोई अच्छा कोनी वो। ना बेटी, जब खराब होंदा ना, तो गेल चाल के सारे काम कोनी करवावै। अच्छा, हाँ। मेरी भाभी का तो असली रूप देख लिया होगा। काल ने तू भी, वा भी कहा करती, वा अच्छी है। इब देख बेरा पाट ग्या कौन अच्छा और कौन ना। कोई ना, इब आपां ने उनका धोरै रहना ही कोनी। पड़े रहेंगे, आपां ने के करना सै? आपां अपना चाल लांगे। कित चालेगी? रवां तो उरे गे। ये मेरी सुन ले कान खोल के ना, ये वो माँ बेटी दोनों घर ना आवेंगी, जै तने घर में बाड़ ली ना, तो न्यू देख ले, मेरे तै बुरा नहीं हो जाएगा। माँ, तू बेकाम की बात ना करया कर। माँ तो हमेशा बेक। प्रीति। हाँ माँ। इब जमीन तेरे नाम होगी ना? हाँ। बैग तैयार कर ले और अपने सासरे चली जा। माँ, बैग पैक तो करूंगी, पर सासरे जाण खातर ना, मैं किसी छोरे तै प्यार करूँ तो उसके गेल जाऊंगी मैं। कुएं में पड़ेगी के? हाँ तो सही कहूँ हूँ, कोई गलत ना कह रही। उसके धोरै प्रॉपर्टी कोनी थी, जद मैंने जमीन नाम करवा ली अपने। मन्ने बेरा था, यो रंग दिखाओगी। जो बहू ने कही ना, मैंने वो काम करया। बहू ने क्या कही तेरे तै? बेबे, प्रिया ने सवेरे एक बात कही थी। ताई, ताई। हाँ बेटा। ताई। हाँ बेटा। मन्ने तो कोई बात करनी है। जै मेरी बात मानो अर ध्यान तै सुणो तो करूँ, ना तो मैं टाल कर द्यो बथाण की। बेटी, जो सुणन की होगी तो पक्का सुणूंगी, अर ना सुणन की होगी तो बेटा तन्नै समझा दूंगी मैं। ताई, थम मेरी इस बात पर भरोसा क्यों ना करते कि मैं नू कहूँ हमेशा कि या प्रीति गलत रास्ते पर चल रही है? बेटी, किसी बात करै सै तू? घर में तो रहवै सारा दिन, गलत रास्ते पर किते गाल में जांदी नै, किते पड़ोस में जांदी नै, बाजार में या जांदी नै, तो क्यूकर मानूं प्रिया मैं तेरी बात? के बात ताई, फोन तो रहे इसकै धोरै, 24 घंटे फोनां पर बतलावै, तू इतनी भी क्यों ना समझती? और माँ तो बेटी नै एक सेकंड में परख दिया करै, तेरे क्यों ना समझ में आती? बेटी, मेरी बेटी पै फजूली बात तो करण की टाल कर दे। ले अर जिब्बे तू लक्षण ला के खड़ी हो जा सै, मन्नै भी बेरा सै, ब्याही थ्याही छोरी भारी हो जाया करै पीहर में। ताई, या बात मन्नै तेरे तै पहले ही कही थी, अगर मेरी बात नै समझे सुणे तो मैं बताऊं, फिर तू समझ भी क्यों ना रही? बेटी, अपनी बेटी नै क्यूकर गलत बता दूं मैं, हैं? अर जड़ै कही नै उड़ै ब्याह कर लिया अर दाऊ रहण लाग रही। एक बात बताओ, जब थमनै नू लागै थारे कहे तै वा ब्याह करके राजी है, तो फिर घर क्यों ना बसांदी? एक बात बता ताई, थम मन्नै धूमधाम तै ब्याह के ल्याए थे, कई लाख रुपये लगाए ब्याह में, सारा गाम राम जिमाए, इतने चाह करे, थम तो मन्नै दुखी ना राखते। जो बहू नै इतनी धूमधाम तै ले जाएगा, वो दुखी क्यों करेगा? बहू सबनै प्यारी लागै है। बेटी, तीसरे दिन उसकै मारै सैं, मेरे नू समझ में कोनी आंदी, उसकै मारै किस बात पै हैं? चलो, मन्नै एक बात बताओ, इब सिक में थमनै जिक्र करया उसकै आगै, अक मैं अपनी जमीन तेरे नाम करवाऊंगी? हाँ बेटा, करया है जिक्र। इब वा फोन पर बात कर रही थी किसे छोरे तै, अक एक बार मेरी माँ अपनी जमीन मेरे नाम करवा दे है, फिर मैं तेरी गेल्यां ब्याह कर लूंगी। किस तै करै थी या बात? प्रिया। ताई, मन्नै बेरा तन्नै मेरी बात का भरोसा ना हो रहा। अर एक बात बता तू, जब प्रीति का ब्याह करया ना, तेरे खाते में तै 1 रुपया भी ना लिखड़वाया ताई, ना हमनै इंक्वायरी करी तेरे खाते में के है के ना, सब किमे उसके भाई नै लगाया। अर फिर भी तू नू शक करै है अक हमनै प्रीति भूंडी लागै है। ना प्रिया। ताई, तू मेरे कहण तै एक काम कर ले बस, तू सारी जमीन जायदाद के नकली कागज बणवा ले, अर तू प्रीति तै कह दे, चाल बेटा, मैं तेरे नाम जमीन जायदाद करवाऊँ। तू देखिए, जमीन नाम होंदी ए जब अपणे असली रंग ना दिखा दे ना, तो फिर मन्नै कहिए तू। यो काम तो कर सकै है। अर जै ताई उसनै नहीं करया यो काम, तो फिर हमेशा खातर हम सब किमे भूल जावांगे, सब किमे छोड़ द्यांगे। चाहे बेशक तो तू प्रीति कै म्हारी जमीन भी नाम करवा दिए, म्हारै कोई दिक्कत कोन्या। तो ठीक सै प्रिया, यो काम तू ही करेगी, मैं नहीं। कागज तू बणवा के ले आओ, आर्यन नै कह दे। हाँ, कागज मैं बणवा दूंगी। हाँ। लेकिन जमीन नाम करवाण का काम तो थमनै ही करना पड़ेगा। वो तो मैं कर दूंगी, चिंता ना करै। ठीक सै ताई। अर बेटी, मेरा मन भी कहवै है तेरे पे विश्वास करूँ। बस तो ताई, तू एक बार भरोसा करके देख, अर यो काम कर मेरे कहण तै। ठीक सै बेटी, तन्नै इस बात का बेरा, थारा पै कितना मन सै मेरा। कोई बात ना ताई, तू नू रोवै ना, मन माड़ा ना करै, कम तै कम तेरे आगै प्रीति की असलियत तो आओगी। अर जै वा मेरे कही बात में सही लिकड़ जा, तो ताई उसकै दो रैपटे मार के उसनै सासरा छोड़ के आओगी, मैं या बता दूँ। मैं उसकी शक्ल भी कोन देखूँ जिंदगी भर भी। ठीक सै? ताई, देख लिए, रिश्ते ना टूट्या करै, अर खून के रिश्ते तो कद्दे भी ना टूटैं। बेटी, इसी औलाद कोन चाहिए जो मतलब इतना वो गलत करै वा। ताई, तेरा बहुत भला हो। हाँ। तन्नै मेरी इतनी बात तो माननी कम तै कम। ना बेटी, पक्की पक्की, जो तू कहेगी वो होगा। ठीक सै ताई, तू एक बार प्रीति तै बात कर जा, उस तै कह जमीन की। ठीक सै। इसका मतलब ये जमीन के कागज नकली थे? हाँ, हाँ, नकली थे, सिर्फ तेरा रूप देखण खातर। फिर देख लिया नै। हाँ। मेरा तो यही रूप है। चली जा ना, बिचकाड़े कर मार दूंगी मैं। मेरी बात सुण, ना तो तन्नै जमीन जायदाद मिली, ना कुछ और। इब तेरे धोरै दो ही रास्ते हैं, के तो जाके कुआं में डाक मार जा, के जाके अपणा घर बसा ले। हाँ, उरै ठिकाणा ना है इतने। ठीक सै ना, जो कहा है सोच लिए। बतेरी होगी बाण आली। भाई। कोई जरूरत नहीं। ताई, इब तो सामनै आगे हो गया तेरा सारा सच। हाँ बेटी। मानूं मैं, औलाद खातर कोई माँ बाप गलत ना सुण सकते, पर मजबूरी होया करै। जै सच में औलाद गलत रास्ते पर चाल पड़ै ना, तो माननी भी चाहिए। ठीक सै बेटी, तू कह दे वो सही था, मन्नै माफ कर दे प्रिया। अरे, इब इसकै नू होगी, अक मेरे पीहर भी मेरे साथ कोन्या, तो ये अपणा सासरा भी सुथरी ढाल बसा लेगी। उन माणसां की कोई गलती कोन्या। ठीक है बेटा, तू आप ही नै उरा ले लेकिन अर काम खराब कर राख्या था। देख, मेरी बहू में कितनी समझदारी है अर कितनी अकल तै काम लिया है। के करती तो माँ मैं, मन्नै और कोई रास्ता दिखे ना रहा था। अर या चीज मन्नै साफ दिखै थी कि ताई या बात कद्दे भी बिना प्रूफ ना मानेगी कि उसकी बेटी गलत है। जै मारे मन्नै यो ही रास्ता अपनाया। बेटा, वो कहा करै ममता हो ना माँ की, वा कितनी खराब हो सै। बच्चा हो, कोई चाहे लड़की हो, चाहे लड़का हो। ताई, मन्नै माफ कर दे। ना बेटी। जब लड़ाई में भी मन्नै तेरे तै बहुत कुछ उल्टा सीधा कह दिया। कोई बात नहीं बेटी, किमे बात कोनी। चलो। कुछ हो गया, वो हो गया, चलो अंदर। किमे बना ले खाण का।